अभी अभी उनका नाम ना जानत रहे। बड़ भाई हमारा शशि हो के शशि जी अच्छा इनके प्रोग्राम 15 जून के तहरा करे तहरा चंदन लिख लियो लिख लियो ठीक 15 जून के करे के बाद शशि भाई के बन कर खतिन और आगे कह इनकरा खतिन कहे के बाद ना इनका खात इनकरा खातिर इनकरा खातिर कहे के बाद हो हमरा प्यार का बदला में बोला का दिल मारा तू जब दिल मारा दादा का दिल मारा मने खड़ा भनी तहरा खाती हम प्यार के बदला में एगो देवाल घड़ी देले हम करे अनुपमा खड़ा करलू हमरा के अपना मैं हाथ पर लोट लेके दिवाकर भैया हम खड़ा भइल बनी आधा पर से चंदन पर बात कैसे ऐसे कहानी कैसे कि एगो इनकर स्टेज हम देखत रहनी सुना ना इसके जब हद से हथुआर हो गई तबे नु हमारे इंतजार बेकार हो गई अनुपमा जब तू हमरा के हरियर सिग्नल देले रहल बा ते पर दोसर गाड़ी कैसे पार हो गई उ तहार गलती नहीं है तेरे के बदले वाला के गलती है देखिए हमारा भैया सब हमारे पंचायत के भैया लोग हैं जे हमरा के आशीर्वाद देला आ इहे लोग के बल पर आज हम जियत नहीं अभी लोग बुझी कि हमारे लोग का करी तनी निमन कह इनकर एगो गाना हम सुन ले रहे हैं स्टेज पे अच्छा कि सबका है कि सबका है सुखर बाड़ू लागे न चढ़ावी दुनिया में तो लागे चढ़ावी दुनिया में सबका है बाबू सुखर बाड़ू सबका है बाबू सुखर बाड़ू लागे न एनो के कह लेबे त जलन बरकरार रहो। अरे जलन नहीं के हम देखो ना अपन कहते हैं माइनर में दिया तो भैया हां अभी ना ई पछपाती ना हिली क्या कहना कि जाई के ससुरवा जन हो भुलाई गई अरे कौन धन पल भाई दीपक भाई लेकिन याद कर जहिया अयरो से पहले देखिए पंकज तू काहे कर अजीत भैया अजीत की तरफ से देखिए हमारे छोट भाई पंकज बड़े नौवा से अच्छा अरुण भैया बाने कहाँ